राधे राधे संगवारी हो, सिद्धि के ब्लॉग में आप मन के स्वागत हे। त कैसे हो आप मन? मैं आशा करत हूँ स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। मैं भी मस्त हूँ संगवारी हो। मैं बहुत दिन के बाद वीडियो बनात हूँ। मैं कहीं चल दे रहूँ संगवारी हो, बाद में बताहूँ मैं कहाँ गे रहूँ तेला। अउ अभी बने रहो वीडियो में, बहुत जल्दी में हूँ मैं। अभी बनात हूँ गाजर के हलवा। तो चलो कैसे बनात हूँ मैं बतात हूँ आप मन ला। संगवारी हो, मैं अभी एदे बनात हूँ गाजर के हलवा, कुकर में बनाहूँ संगवारी हो। किसे बर अभी टाइम नहीं है मोर पास, बहुत जल्दी जल्दी बनात हूँ करके। अभी मैं कुछ नहीं डाले हूँ कुकर में, पहले डालत हूँ गाजर ला। अउ आप मन कैसे बनात हो मोला कमेंट करके बताना। किसे वाले भी बनात हो, लेकिन अभी मैं जल्दी में बनात हूँ, बहुत जल्दबाजी से, काबर कि मोर बेटा अभी, आप मन ला तो पता ही हो, मोर बेटा अभी छोटे हे करके। अउ अभी अपन पापा के साथ अपन पापा के दुकान में हेवे, तो मैं जल्दी से ही बनात हूँ नॉर्मली। अउ आप मन बनाथो कि नहीं इसे कुकर से, कमेंट करके बताहू ना। चलो बने रहो फिर वीडियो में। मैं डाल डाले हूँ संगवारी हो दूध। अब अभी मैं दूध बस ला डाले हूँ, ओकर बाद दो चार सीटी दे के बाद में डालहूँ मैं इलायची और बाकी काजू बादाम ला। तो चलो देखना मैं कैसे बनात हूँ। संगवारी हो, मैं ना बहुत दिन से वीडियो नहीं डालत रहे हूँ, काबर कि मोर बेटा के तबीयत बहुत खराब हो गे रहिसे, वो हॉस्पिटल में एडमिट हो गे रहिस संगवारी हो। हमन 5 से 6 दिन कंटिन्यू हॉस्पिटल में ही बिताए हन आए के बाद, करके मैं वीडियो नहीं बना पात रहे हूँ। और बाकी जो पुराना वीडियो वहाँ से मतलब गे रहे वहाँ के वीडियो मन ला मैं डाल भी नहीं पात रहे हूँ, अपलोड करे के टाइम नहीं रहिसे। और जानथो बच्चा मन के तबीयत खराब होथे तो कितना परेशान करथे, आप मन तो जानत हो, आप यहाँ भी बच्चा बच्चा हे ता। तो यही नाम से मैं अपलोड नहीं कर पात रहे हूँ संगवारी हो, ओला तबीयत ओकर खराब रहिस करके, यही नाम से मैं वीडियो नहीं डालत रहे हूँ। और मैं हिंदी में बनाऊँ वीडियो कि छत्तीसगढ़ी में बनाऊँ, आप मन कमेंट करके बताना मोला। मैं कंफ्यूज रहिथों हिंदी में बनाऊँ कि छत्तीसगढ़ी में बनाऊँ, तो आप मन जैसे बोलू, जितना ज़्यादा कमेंट है वही में बनाऊँ फिर मैं वीडियो। और अभी मैं गाजर के हलवा बनात हूँ, सब्जी का बनाऊँ पता नहीं। 7 बज गए हेवे, यहाँ तो लेट से बनात हूँ मैं खाना, बाबू छोटे हे करके। तो चलो मैं का सब्जी बनाहूँ आप मन ला बताहूँ। और अभी तो गाजर ला मैं यहाँ चढ़ा देहूँ गैस में, वो पकत हेवे। और मैं देखत हूँ अभी तारक मेहता के उल्टा चश्मा, बेटा अपन पापा पास हे करके। तो चलो बने रहो वीडियो में और आगे मिलथों फिर। ए संगवारी हो, आगे मोर बेटा घूम के ना, का ना पापा पास गया था ना भैया, रो रहा था बोलथे, हाँ रोवत रहिस ते ओकर पापा ला के दिस हे, ले रोवत हे, कस्टमर आहे इसे करके। अब मैं देख बनात हूँ अभी, चलो बैक कैमरा से दिखात हूँ। संगवारी हो, एमे बनात हे, जैसे कि आप मन ला तो दिखाए ही हूँ गाजर के हलवा। एमे बनात हूँ मैं गाजर के हलवा बोलत हूँ, एमे बनात हूँ मैं आलू के सब्जी। आप मन ला दिखाऊँ थोड़ा देर में। और ये देखो आटा गूंद के भी रख दे हूँ मैं यहाँ। और मोर बेटा श्री हा अभी करिस हे पूजा, तो चलो पूजा करिस हे दिखात हूँ। ये देखो, ये हमारे यहाँ के छोटे से मंदिर। अभी हमन करेन पूजा, न का ना? अभी हमन का करत हन बता दे। मोर बेटा बहुत टीवी देखथे संगवारी हो, जे तारक मेहता के उल्टा चश्मा देखत हे ना बना। बने रहो वीडियो में, सोई तो एला सुलाथों, ओकर बाद में बनाहूँ रोटी, न का ना? देखो मिलो मोर बेटा से, एकर तबीयत खराब हो गे रहिस हे अभी। निमोनिया हो गे रहिस संगवारी हो एला। अचानक से एकदम मैं हा गेव हॉस्पिटल, सर्दी खांसी हो गे करके, तो पता चलिस कि निमोनिया हो गे, इसको तुरंत भर्ती करो करके। फिर मोर दिमाग कुछ काम ही नहीं करिस संगवारी हो, वीडियो वीडियो भी बनाए नहीं पाए। बच्चा ला इसी रही देखबे, तकलीफ में रहिथे, तो यही नाम से मैं नहीं बनात रहे हूँ संगवारी हो वीडियो। तो ये सोही तो सुला देथों एला। चलो बने रहो आप मन वीडियो में, मैं थोड़ा देर बाद मिलता हूँ आप मन से। अभी ये दे बनात हों संगवारी हो मैं हा आलू के सब्जी और रोटी बनाहूँ। अभी रोटी थोड़ा लेट से बनात हूँ, येला पकड़े पकड़े रोटी बनात नहीं बने, सब्जी तो बनाए लेथों। और अभी ये दे इतनी बनात हे मोर गाजर के हलवा। देखो संगवारी हो, बनत हे ओहा अभी, ओमे काजू वाजू सब डाल डाले हूँ। एखर मारे वीडियो में अच्छा से मैं कुछ दिखा नहीं पात हूँ। काकर काकर छोटे लइका हे, ब्लॉग बनात हो, आप मन कमेंट करके बताना संगवारी हो। लइका मन हमेशा काम के टाइम ही ज़्यादा परेशान करथे, जैसे कि ये भी काम के टाइम ही ज़्यादा परेशान करथे। इतना टाइम ओकर रोज के सोए के टाइम हे, लेकिन अभी ये हा नहीं, जगत हे, खेलत हे, अउ पा के रख मोला। बिस्तर में भी नहीं रहूँ बोलत हे, ओकर दादा इतना सुलाहूँ, खेलाहूँ आ करके बोलत हे, लेकिन नहीं, रोवत हे भी। ना काना, बता दे बेटा, मेरा तबीयत खराब हो गया था, बता दे। देखो अभी अपन आप ला देख के बोक बोक देखत हे भी, का दिखत हे, मैं कहाँ दिखत हूँ, कहत हे। चलो संगवारी हो, बने रहो ब्लॉग में, मैं अब मिलथों बाद में। ये दे ला सुही तो सुलात हूँ। छोटे बच्चे के साथ काम करना बहुत रिस्की है संगवारी हो। ये हा बिल्कुल भी राहत नहीं है अपन दादा के पास, रोवत हे बहुत। हम मुरगादर के हरवा जल जी एकर चक्कर में परेशान कर डलिस बहुत ज़्यादा है। एकर पापा भी काम करत हे, एकर दादी भी दुकान में हेवे। रोटी बनाना मोर बाकी हे, 8 भी बज गे। अब वो मन आही तभी बन पाही मोर खाना। कैसे? मम्मा परेशान करता है बाबू। इतनी ज्यादा रो डलिस वो, बहुत रोनू काना है ना। अभी तबीयत थोड़ा पहली से अभी ठीक हो गई संगवारी, लेकिन अच्छे तरीके से ठीक नहीं होए ना करके गोद गोद में रहूँ करके परेशान करत हे बहुत हा। एला गोद में ही रखे ल पड़ी बस मोला। अभी तो कुछ दिन थोड़ा से अभी दवाई पानी चलत हे तो ना कान्हा। चलो संगवारी हो, अभी मैं वीडियो तो कंटिन्यू नहीं कर पाहूँ, बहुत लंबा हो गए। और अभी मोला रोटी बस मैं अउ बनाहूँ, और आप मन ला तो दिखाए हूँ आलू की सब्जी बनाए हूँ मैं, आलू की सब्जी रोटी और बस गाजर के हलवा, बस इतना ही है। रात में बस हमन रोटी ही खाथन संगवारी हो, और चावल तो रात में मैं खाओ नहीं, अभी छोटे तो मम्मी रोटी बनाए कर बोलथे, तो बस रोटी ही बनाथों। तो आज के लिए बस इतना ही संगवारी हो, मिलथन नेक्स्ट ब्लॉग में। जब तक के लिए जय जोहार, राधे राधे। बोल दे कान्हा, राधे राधे बोल दो, राधे राधे संगवारी हो। मैं मम्मी ला परेशान करथों संगवारी हो, बोल दे। आज के लिए बस इतना ही, मिलथन कल।